अरे मने एक बारी बचा ले मेरी माई, बटेवड़ो आयो लेवण ने मने। लेवण ने आयो, हो लेवण ने आयो, अये लेवण ने, मने एक बार बचा ले मेरी माई, बटेवड़ो आयो लेवण ने। कवि लोग कहे हैं, आत्मा अमर है, कदी कोनी मरे। लेकिन आत्मा जते ही शरीर में रहवे, इको पालन पोषण इमें रहवे सब कुछ। लेकिन एक दिन संदेशो भगवान को आ जाए जणा ई देही ने छोड़नी जरूरी हो जाए। आपां मकान किराए को ले लिया और मकान को मालिक कह दे, भाई अब के अब मेरा मकान ने खाली कर, जणा उपाय काई है, करनो जरूरी। लेकिन आ आत्मा थोड़ी दुख पावे, क्यों कई दिना से ही मकान में रह जाए ना, छोड़बो बहुत करड़ो है, लेकिन छोड़नो जरूरी। जणा आ आत्मा कहे है, बोल्यो, इस शरीर ने आपके माँ के समान माने। बोल्या, मने एक बार तो बचा ले मेरी माई, मने पावणो जी लेवा ने आई गयो। पावणो जी जके दिन वो संदेश आवे है भगवान को, ये आत्मा ने निकालने वास्ते बीने वो पावणो ही कहे। बोले, एक बार बचा ले मेरी माँ, बटेऊ मने लेवा आ गयो। तो बताया कवि ने, आठ कोठड़ी 10 दरवाजा, ई मंदिर के माई। आठ कोठड़ी 10 दरवाजा, इन काया के माय। हो लुकती छिपती मैं फिरूं, ये छोड़ नहीं वो मेरी लार, बटेवड़ो आयो लेवण ने। बोली डोकरी, अरे बोली डोकरी, सुण रे पावणा, एक सुणो समाचारी। ए डोकरी सुण रे पावणा, सुण म्हारा समाचार। ओ मेरी कन्या भोली रे ढाली, भेजूं नहीं मैं तेरी लारी, बटेवड़ो आयो लेवण ने। अरे बोल्यो बटेऊ सुणिए डोकरी, सुण मेरो समाचार। ए डोकरी, सुण मारा समाचार। कहे बटेऊ सुणिए डोकरी, सुण मारो समाचार। अये यमराज को हुक्म हुयो ये, छोड़ूं नहीं मैं इकी लार, बटेऊड़ो आयो लेवण ने। बोलो। पांच भाइयां की भेण लाडली, तीजां को त्योहार। पांच भाइयां की भेण लाडली, तीजां रो त्योहार। कवे कबीर बटेऊड़ो लेगो, कोई ना गयो बीकी लार, बटेऊड़ो आयो लेवण ने। ओ जी लेवण ने, मने एक बार बचा ले मेरी माई, बटेऊड़ो आयो लेवण ने, बटेऊ